हे राम, बणा दे सारे काम मेरे भी भाई देखण आळा के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो तोते उड़ाओ। कोई बुरी करेगा अपने लिए करेगा और भली करेगा वो भी अपने लिए करेगा, किसे दूसरे खातर कोई भी कुछ नहीं करता। तो भाई सुमन जाटनी आज जो वीडियो बनाण जा रही है वो आज सिर्फ इस टॉपिक पे है कि बहू बेटी का ना गलत नज़र ते देखण आळे ये मुस्टंड्या खातर, जो मुस्टंडे गामा के हर चौक पे मिल जाएंगे। सब खातर नहीं है, सिर्फ उन मुस्टंड्या खातर है जो लाला कने दो घूंट और पीवे उड़े सुल्फे की बीड़ी और बैठ जाएंगे और उनके आँख्या में ऐसा हो जाएगा जब जणु झूंझ बन रही है। और नू लखावेंगे लुगाइयाँ कान्या, बहू बेटियाँ कान्या, किसे की छोरी स्कूल में जा ले, किसे की छोरी कॉलेज में जा ले, कोई गोबर गेरण लिकड़ ले, कोई धार काढण लिकड़ ले, घर तै बाहर लुगाई लिकड़ी नहीं, उनका ना ओड ओड दीदे पाड़ पाड़ के नू देखेंगे बैटरी ला ला के कि कुणसी ने के पहर रख्या है, कुणसी का बीड़ा सूट सै, कुणसी का चौड़ा सूट सै। तो उन मुस्टंड्या खातर मैं सिर्फ एक बात कहना चाहूँ, जिस माँ के पेट तै तम लिकड़े हो ना, उस माँ का भी वह ही चीज लाग रही है जिस कर तम दूसरी लुगाइया कान्या देखो। थारे घर में जन्म लेण आळी बेटी का भी वह ही चीज लाग रही है जो कर तम पराई लुगाइया ना गंदे तरीके ते देखो। देखण ते पहला सिर्फ इतना सोच लिया करो, घर में थारे में भी लुगाई होंगी, तमने भी एक लुगाई ते जन्म ले रख्या है, थारे आण आळी भी एक लुगाई होगी, थारे जन्म लेण आळे भी थारे घर में, थारे बाळकां में छोरी भी होगी जरूर, तो वा भी एक औरत है। तो औरत कान्या इतने गंदे नजरिए ते देखणा कड़े की समझदारी है? के दिखाणा चाहो हो तम? फलाणी ने के पहरा, ऊंची एडी के सैंडल पहर रही थी, बीड़ा पजामा पहर रही थी, चौड़ा पजामा पहर रही थी, लैंडी कुर्ती पहर रही थी, इसकी तो छाती दिखै थी, इसका तो पेट दिखै था, इसके तो बाल खंडे और दिखै थे, इसने तो बाल स्ट्रेट करवा राखे थे, इसने तो लिपस्टिक ली इसी ला राखी थी। या तो नू हांडै, या तो नू वीडियो बनाओ, या तो फलाणा करे, या तो धकड़ा करे। अपने घर में कोई भी कुछ भी करो, अपने तरफ तै अगर हम किसे का बुरा करेंगे, किसे ने गलत कहेंगे, किसे ते गंदा कमेंट करेंगे, तो वो उस पर लागो ना लागो, पर थारी उस ते मानसिकता जरूर झलकै है कि तम कहना के चाह रहे हो, करना के चाह रहे हो, तम कितने गंद के भरे पड़े हो, थारे भीतर कितनी गंदगी भरी पड़ी है कि सुल्फे में, दारू में तमने होश तो रहंदा नहीं। क्यों तम फिर अपनी बहू बेटियां ने भी न्यू देखो हो के? तमने शर्म नहीं आंदी बेशर्मो? हैं, जगह जगह में टोली बना बना के बैठ जाएंगे, फिर किलकी मारेंगे। लुगाई धोरे के लिकड़ी नहीं, किलकी मारनी शुरू करी नहीं। ते रोज की रोज है ना गामा में न्यूए भी खुंड बाजे हैं। क्यों? बर्दाश्त होंदी नहीं। किसे का बहू बेटी आई और किसे का बहू बेटी घर ते बाहर लिकड़ी नहीं, किते शहर चली जा, किते मार्केट में चली जा, किते भी चली जा, मतलब इस तरिया के मुस्टंडे जरूर जगह जगह जरूर पावेंगे, जो सिर्फ एक चीज देखेंगे। करना धरना उनने कुछ नहीं होंदा है, उनके कहने ते सुनने ते किसी का कोई फर्क भी नहीं पड़ता है, क्योंकि वह खुद अपनी सोधी में ही नहीं होंदे। अगर सोधी में आदमी होगा ना, अगर सही संस्कारी आदमी होगा, तो वो किसी की बहू बेटी का ना अच्छी नज़र ते नहीं देखेगा, तो बुरी ते तो कती भी नहीं देखेगा। या भी मैं बताऊँ बात, नहीं तो दूसरे की बहू बेटी ने देख कर नू आखेगा ना कि भी म्हारे घर में भी बेटी है, म्हारी भी नू स्कूल कॉलेज में जाया करे। और नहीं तो भाई गंदे नजरिए ते जो किसी ने देखो ना, तो के करण ने देख्या करो, के साबित करना चाह रहे हो कि तम बहुत मतलब दूध के धुले हो। अगर तम दूध के धुले होते तो नू चौराया पर बैठ बैठ कर मुस्टंडो इतनी गंदी हरकत ना कर रहे होते, नू दारू सुल्फे पी पी कर लुगाइया में कमेंट पास नहीं कर रहे होते। जो तम नू सोचो हो ना कि तमने यो जो काम कर दिया, तमने फलाने की बहू थी कह दिया, ओ इसकी तो छाती दिखा थी, इतने बीड़े सूट पहर रही थी, और फिर किलकी मार दो कि उस टाइम तम बेरा के सोचो हो, हमने तो बहुत बड़ा मतलब फतेह कर दी, नू नी बेरा के कर दिया हमने। और फिर तम घरां जा जा के अपनी लुगाइयां ने दुखी करो कि फलाने की घरां नहीं जाना, वा तो इसे सूट पर है, उसते नहीं बोलना, वा इसे सूट पर है, वा नू जा, वा बैग टांग के जा, वा फलाना टांग के जा। हर लुगाई एक सी नहीं होंदी, हर घर तै बाहर जाण आली, बैग टांगण आली गलत नहीं होंदी। पढ़ण भी जा सके है, काम भी जा सके है, कोई ड्यूटी भी जा सके है। तो सारी लुगाई एक जिसी नहीं होंदी। सब ने एक लाठी मत हाक्या करो, तो शर्म करया करो थोड़ी बहुत। जो अगर गलत है ना, वो अपने लिए गलत है, लेकिन तम अपने सिर किसी की गलती ने क्यों ओढ़ो हो? लेकिन थारे में खुद इतनी समझ नहीं होंदी, क्योंकि तम शराब के नशे में हो, सुल्फे के नशे में हो, नहीं तो ना, अगर तम सही हो ना, ये हर गाम की बात बताऊँ, हर गाम में इसे पाँच चार कुंगर, इसे मुस्टंडे जरूर पा जाएंगे, जो ना घर के ना घाट के हैं। वो कह्या करै, धोबी का कुत्ता घर का ना घाट का, वो काम इनकी गेल्या होया ओड़ होया करै। क्यों? फिर इन्हें दूसरे के घर में बहू बेटी हंसती खेलती बढ़िया कोन्या लागै, फिर न्यू सोचै हैं दूसरे की उड़ा द्यूं, क्योंकि कितनी उड़ै उड़ा द्यूं। फिर थारे उड़ाए तै के, दूसरे के घर में अगर तम लड़ाई करवाओगे और दूसरे के घर में तम सिखा बका के अगले नै लड़ाई करवा दोगे, तो एक टाइम लड़ाई हो भी जाएगी थारे कहे सुने तै, तो अगले आदमी भी तो समझदार होंगे, वे भी तो समझ जाएंगे कि तम कहना के चाह रहे हो, करना के चाह रहे हो। तो मेरे भाइयों, मैं तो एक बात तो कहना चाहूँगी, दूसरे की बहू बेटी कान्या अगर गंदे तरीके तै तम देखोगे ना, तो 10 नी, 10,000 लोग थारी बहू बेटी कान्या देखण नै पा जाएंगे। या भी बताऊँ, कदे न्यू सोचो तम घणे मुस्टंडे पाके हांडो हो, तो न्यू सोच्या करो भई शुरुआत कह्या करै ना कि भई अच्छे की शुरुआत करण खातर हमनै समाज सुधारण की जरूरत कोन्या। सब तै पहले हमनै आप्पा सुधारना पड़ेगा। अगर हमारा आप्पा सुधर जाएगा ना, हर एक इंसान की बात है या, अगर हमारा आप्पा सुधर जाएगा ना, तो समाज अपने आप सुधर जाएगा। लेकिन कोई कोशिश तो नहीं करता ना अपने आप्पे नै सुधारण की, अपनी गलतियां नै मानण की। अपनी गलती मान ले ना, तो समाज समाज में ढंढोरा पीटण की जरूरत ना रहवै। या भी बताऊँ मैं, हर कुणबा, हर घर परिवार, हर गाम, हर शहर, सब कुछ, हर गली गली में मतलब इतना वो काम हो जाएगा। पहले भी तो बहू बेटी गोबर गेरया करती, पहले आली बहू बेटी, पहले आली कौन सा मास्टरनी ना लाग रही? हर गाम में तै फौज में, पुलिस में, कोई टीचर, कोई वकील, कोई कुछ नौकरी तो लाग रही थी। और न्यू मत सोचो कि पहले छोरियां नै ना पढ़ा कर, जो पढ़ा करते उनकी लाग्या भी करती। कहण का मतलब वो ये है कि बहू बेटी सबके घरां है, लेकिन दूसरे की बहू बेटियां पर लाल गेरते ये मुस्टंडे न्यू हांडै हैं, जणू तो इन्हें बेरा ना के दीख गया। और फिर इनके चूतड़ां पर लागैं ना डंडे, जब सुधरै ये। इन्हें शर्म नहीं आंदी। फिर इन्हें ना, इन पर उम्मीद मैं तो इतनी भी नहीं लगाती कि ये अपने घर की बहू बेटियां नै भी ढंग तै राख रहे होंगे। उनमें भी मेरे इन्हें वही नजर आती होगी, गंदगी, गंदगी भरी है इनकी नजरां में। जब तो ये गंदे तरीके तै देखां, तो मैं उन्हें एक बात कहना चाहूँ हूँ, जब तो सुधर जाओ, नहीं तो तमने सुधारण खातर ऊपर आला बैठा है, वा दुर्गति होकर मरेगी थारी। इतने बड़े बड़े कीड़े पड़ेंगे, ढेडों थारा प्लास्टिक के, कोए काढण आला भी ना पावेगा। जिसकै लुगाई हो तो लुगाई काढ देंगी, तो थारे कौन काढेगा? रंड मलंगोई, मैं न्यू कहूँ ना, कुकर्म ठा राख्या है, हद कर राखी है कि किलकी मारणा नहीं छोड़ेंगे कि वो लिकड़ ले धोरे कै, किलकी मारेंगे, जणू तो इनकी माँ उड़ै उघाड़ी होकर नाचै है, बेशर्मां की। हैं, मेरे तो इतना छो उठै है, इन्हें पकड़ पकड़ के इनके इसे रैपटे मारां खींच खींच कर नै। क्यां की किलकी मारणी? हर सौदा थारी माँ कै, हर सौदा थारी बाहण कै, वह चीज है, कोई न्यारी नहीं। ठीक, अवध में रहण आली तमने भूंडी लागै है, और जो कच्छां में नाचै ना, तम उन पर किलकी ना मारो, वह तमने बढ़िया लागै। तो थारी मानसिकता खराब है। आई बात समझ में? मानो तो ज्ञान, ना मानो तो बकवास। और थारे जिस्यां नै सफाई देण का मन्नै कोई मतलब है ही नहीं। सही नहीं समझती मैं इस चीज़ नै कि थारे जिस्यां नै मैं सफाई दूँ। ठीक, वो कह्या करै ना, कीचड़ में अगर डला फेंकेंगे ना, वो कीचड़ म्हारे ऊपर आण के पड़ेगा। आई बात समझ में? राम राम सारे काके ताऊआं नै, सारी बाहण बेटियां नै और सारे मेरे भाई भतीजां नै।